भोजपुरी इंडस्ट्री में एगो गाना आ रहे हैं, माहौल बदले वाला बा। जी हाँ भैया, गाना तो रहे गोलू गोल्ड के, मगर वो गोलू गोल्ड तो माहौल ना बदलन, मगर मनी मेराज कहीं ना कहीं माहौल बदल देले बारन। अगर अपने लोगन भी मनी मेराज के फैंस बानी तो ये वीडियो के पूरा लास्ट तक देख के जान भैया। आई वीडियो के लाइक और कमेंट जरूर करम। मनी मेराज के एगो गाना बा जौन काफ़ी ट्रेंड कर रहल बा। जी हाँ दोस्तों, मनी मेराज के वेलकम फिल्म के 2-3 गाना ऐसा बा कि काफ़ी इंस्टाग्राम से लेके हर सोशल मीडिया पर काफ़ी ट्रेंड कर रहा बा। कहीं ना कहीं मनी मेराज के गाना जौन होखेला नु सैड सॉन्ग से भरपूर होखेला, जौन की चांद के द्वारा गावल जाला। मनी मेराज के सिर्फ में वीडियो के में एक्टिंग करते हुए मनी मेराज दिखाई देवेलन। तो कहीं ना कहीं चांद जौन भी गाना गावेलन साफ सुथरा गावेलन, जिसमें अपने लोगन देख सकता नहीं। एगो गाना बा वेलकम फिल्म के अचरे से बांधल रह, ये गाना बा काफ़ी ट्रेंड कर रहा बा हर जगह। एगो चुम्मा उधार द, इहो गाना भी काफ़ी ट्रेंड कर रहा बा। दोनों गाना बहुत ही साफ सुथरा बनावल गईल बा। चांद जी जौन भी गाना गावेलन साफ सुथरा ही गावेलन, उनमें यही से मनी मेराज वीडियो में रोल करेलन। मनी मेराज की भी काफ़ी एक्टिंग रहेला, डांस काफ़ी रहेला, रोमांटिक रहेला। तो अपने लोगन का कहे के चाहते नहीं, भोजपुरी में साफ सुथरा गाए वाला एक चांद जी जो कि एक्टिंग करे वाला मनी मेराज, कॉमेडियन स्टार माने जाने वाले मनी मेराज के बारे में का कहे के चाहता नहीं। ऐसा ही मतलब सब तरीका से गाना भोजपुरी के बनाए रखे के चाहता नहीं लोगन कि अपनहु लोगन अवधेश प्रेमी से लेके और भी अश्लील गाए वाला गायकर, जैसे बहुत सारा गायकर बा जो कि अश्लील गा के वायरल होके चाहता, वो लोग से भी का कहे के चाहता नहीं। चांद दी से सीखस, मनी मेराज से सीखस। वेलकम फिल्म के लेके अपने लोगन का कहे के चाहता नहीं, कमेंट में बताई। आज के लिए इतना ही, फिर मिलें कोनो नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय बिहार।